अज्ज फिर मैं डोगरी फोक माध्यम दे राहीं तुं'दे सामनै रूबरू होआ ना। ते अज्ज दा मेरा विशे कोई अलग जेहा ऐ कि दुनिया सारे आखदे प्यार होना चाहिदा, प्यार दे बिना दुनिया नहीं चलदी। आम आदमी प्यार ते इश्क च फर्क नहीं जानदा। जेह्ड़ा मेरा अपना तजर्बा ऐ, मेरी अपनी राय ऐ, मैं कुसै दा स्हारा लेइयै नहीं आखा दा, उ'न्नै कोट कीता जां उ'न्नै कीता। मैं प्यार ते इश्क च बड़ा फर्क ऐ। प्यार म्हेशां मटीरियलिज्म च आंदा, ओह् सूरत दिक्खियै करदा। ते प्यार इश्क नहीं होई सकदा, इश्क अलग चीज ऐ। इश्क सीरत दिखदा ऐ, सूरत नहीं दिखदा। इस करियै इश्क गी रब कन्नै कंपेयर कीता गेदा कि रब दी बी सूरत कुसै गी नहीं पता, ओह्दी सीरत, ओह्दी रहमतां दिक्खियै अस प्यार करने। इ'यां इंसानी लाइफ च बी ओह् चीजां कि हर जन दा अंश ते उस रब दा ना। इस करियै अज्ज मैं ओह्दे प्रति थोह्ड़ा इ'यां चार लाइनां लिखी दियां न, ओह् दस्सन लगा कि हीर मारी गेई, रांझा बी नहीं बचेआ, सोहनी डुब्बी गेई, माही बाल नहीं बचेआ, इश्क रेही गेआ क्हानियें च। दस, अज्ज दे इश्क विच केह् रक्खेआ? दस, अज्ज दे इश्क विच केह् रक्खेआ? मिट्टी दी चिड़ी गी सोने दे पिंजरे ने फसाइयै रक्खे दा। सोने दी चिड़ी ने गरीब दा आलना बालियै रक्खे दा। दस, अज्ज दे इश्क विच केह् रक्खे दा? इश्क इश्क कोला ते चंगा ऐ किक्कर दे बूह्टे दा कंडा। इस इश्क कोला चंगा ऐ किक्कर दे बूह्टे दा कंडा, जिन्नै अपना दामन फुल्लें कोला बी बचाइयै रक्खे दा। दस, अज्ज दे इश्क विच केह् रक्खे दा? इश्क करना ई ते कर उस रब कन्नै, जिन्नै टुट्टियां किश्तियें लेई बी किनारा रक्खे दा। दस, अज्ज दे इश्क विच केह् रक्खे दा? मैं चौं लाइनें च प्यार ते इश्क समझी गेआ। एह् तो ज्यादा केह् आखां कि प्यार करना ते कन्नै वफा रक्खो। जित्थै वफा नहीं, उत्थै प्यार नहीं। इश्क, इश्क इबादत ऐ। यार कोल होऐ जां नहीं हो, ओह् मरदे दम तक याद आंदा रौह्ना। एह् प्यार ऐ, एह् चेहरे बदलदे रौंह्दे न, एह् बदलदे रौंह्दे न। ओह् सोह्ना चेहरा दिक्खेआ, ओह् मेरा, एह् दिक्खेआ सोह्ना। इश्क इक बारी होंदा ऐ, बार-बार नहीं होंदा। जि'यां बंदा इक बारी जमदा ना, ते इक बारी मरदा। इश्क बी फिर इक्को बारी होंदा, परतियै नहीं होंदा जिंदगी च। इयो मेरा पैगाम ऐ। जित्थै प्यार करना, उत्थै वफा रक्खो। वफा दे बिना जिंदगी नहीं चलदी। सुमित खजूरिया दा मैं दोबारा करांगा, एह्दा प्हाड़ गाना जरूर दिक्खेओ, ओह्दी फोटोग्राफी दिक्खेओ, ओह्दा संगीत दिक्खेओ, ओह्दी क्वालिटी दिक्खेओ। ते मैं एह्दे कन्नै तुं'दे कोला इजाजत लैंग, कन्नै फिर दोबारा प्रार्थना करी जन्ना कि डोगरी फोक कन्नै जुड़ो, मां बोली फैलाओ, इस तो ज्यादा कुछ नहीं आखी सकदा। जय जम्मू, जय डोगरा, जय हिंद।